चीमा सा अल्लाह जी जनाब चौधरी नाम है चीमा सा ठीक है जी बैकअप फोर जा चार दो तक मां कच्चा गंगा पार अमनीर कबड्डी पा रहे जनाब मैदान गेट मला खा लिया होने छलना लिखो ملک مشتاق صاحب کے گھر کا پلیئر ہے جناب جدی پہلوان زید جناب کا پکارا زید شیخ بھرائی بہت اچھا جی جندارا ہے رائیا جندارا جندارا لڑن نہیں دینا ہے انہوں نے بھلا انہیں آج کونڈی سارے حلال ہو کے کھیڑ دے پہنے वो बंदा नहीं खोता सी जे डाक्सी लड़ के खेडे कोई नहीं पैर लड़ के खेडा ना तो गिला करे आज नामे मौला कबड्डी सिद्धे दी इंजन पे दे नेट पर खोल के मोबाइल चेक करो ये उनका है इंदा फेसबुक चला दे ये कांटे चाव चला मारो मेर बानी जी राम चिन्ना साहब सुतान साहब कटर जाए बुकियाज खार